जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी कै बज गे? 12 बजने वाला हे, 6 मिनट अउ हे। अउ मैं नहा धो डले हव, नहा धो के दीदी बर खाना वाना चढ़ा दिए हव। एमा बनत हेवय बरबट्टी आलू के सब्जी, पानी डाल डाल के पकत हेवय। एती बर पैना भर दिए हव भात बर, अउ एती बर बन गे हेवय, ओ नो, रायता, है ना? ये रायता बन गे हेवय, है ना? अब खाए के बस देरी हे, वो बनी था। फिर पापा आगे स्कूल ले, अउ अम्मा तो हर, मामा भी नहीं नहाए, अम्मा लीपत हे पूरा अंगना उंगना ला, है ना? रंगोली उंगोली बनाबो तेखर बर। कच्चा कच्चा दिखत हे, लिपा गे हे, है ना? अउ अभी देवता वाले कमरा ला लिपत हे, माटी वाले ला। ओखर बाद फिर नहाई, फिर खाना उना खाबो हमन ह। चल, अब बाद में मिलथव आप मन से मैं। संगवारी, अभी 1 बज के 36 मिनट हो गए हवय, अउ मैं ह खाना पीना खा डले हव। मैं का, सब झन खा डले ना, मैं एती बर बर्तन भाड़ा मन ले मांज डले हव, अउ एती रंगोली भी बना लिए हव। तुलसी विवाह, है ना? अउ अभी जाबो फिर गली में बनाए बर, गली में बनाबो। जेखर क्रिकेट, गुस्सा हे मन। देखा, एक ठो लाइट जलत हे भाई, अउ दूसरा लाइट जलत हे। बोर्ड मन भी ढीला हो गए हे। ऐसे कर। तो चला, बाद में बोल। ए दे, अब बोलबे दादी कुछ? काय बोल? दादी ह बिचारी ह मर मर के पूरा एला लिपिस हे, ओखर बाद इमन फूल बना दिस भाई। सिद्धो म लिपे बाहरे म के दे। त। ए दे, हमर गाँव के दही तानक टूरी, ए दे, ए दे, दे नान। ताना मारथे, मारथे अति। अतका बड़ लइका मन दाई के मना करथे, तभो नहीं मानत रहिन, चल देवं। ओ समय के लइका मन समझदारी नहीं रही। सही मजाक मत कर भाई। नहीं, सही तो। अब के मन तो धोखा मेरे झन जाबे, मत बोलबे, इसे कही ना तो चलते पकड़ लेथे। आदर, संस्कारी, कलयुग है ना आदर? रिहान हो। काला निहारी। बाहुबली तो। ओ दे देखा, प्रसाद आ खाए लागे बेंदरा ह, ओ दे। देखत हे, खाए नहीं देत, अंठी मन ल चिचोरत हे। संगवारी हो, अभी शाम के 4 बज के 22 मिनट हो गए और मोर बाहर के भी रंगोली कंप्लीट हो गए। मैं दिखात हूँ आप मन ला। चलो, ये मेरे तो बना डले हैं आपको टाइम के दे, है ना? और बाहर के दिखात हूँ। तो दे बन गए है पूरा। बीच के मैं बनाए हूँ और साइड साइड के लइका मन बनाइस हे मन ला। अम्मा कलर डाले लगिस हे। और दे, कैसे बने है कमेंट करके बताओ। संगवारी हो, एती बर मैं दे तुलसी चौरा अउ एती बर सब पूजा के तैयारी, कलश, गौरी गणेश, पानी अउ एती बर दूबी अउ घंटी ला के रख लिया, गन्ना भी लगा दिए हवं, है ना। पूजा के थाली वगैरह ला के फिर रखूँ बाद में, अभी नहीं, जब पूजा करबो के टाइम। अभी इतका कन तैयारी कर दिया हवं, फिर खाना उना बनाहूँ ना, तेखर ले। तो ये देखो संगवारी हो, सामान रखे के बनवा के लाए हे बाबू बर। आए तो हर मामी एती बर जमावत हे सब सामान मन ला। लड्डू, नारियल, अउ अम्मा एती बर दिया के तैयारी। ये देखा, मंडप सज गे हवय ये मेरा। मंडप सज गे संगवारी हो, शादी होही, तुलसी विवाह। तो संगवारी हो, एती बर एदे सेवई बनात हवं, है ना, अउ एती बर दाल और भिंडी के भुंजिया बन गे हे दोनों ह। भात बस अभी अउ चढ़ाहूँ। तो पूजा करे बर पहले सेवई बना देथन मैं, ओकर बाद पूजा करके फिर बनाबो भात ला। एती बर भगवान मेरा अउ कमरा मन म, है ना, दिया ला रख दिए हन हमन ह। अब तुहर मामा गे ऊपर म दिया रखे बर, मैं ह आगी सिपचा दिए हव, हूम दिए बर, अउ सब पूजा के सामान ला भी ले आए हव, दे चुनरी अउ सिंगार के सामान ओती बर हे, सब फूल वगैरह, पीला चावल सब एती बर हे, दे प्रसाद वगैरह सब चढ़ाए बर। एमेर बोइर हवय, चना भाजी, एती बर सब हवय। एती बर दिया लगा गे तुहर मामा ऊपर गे। तो संगवारी हो, अभी हमन ह दोनों झन बैठ गे हन पूजा म। पहली सब डहर दिया जला लिए हवन, ओखर बाद फिर पूजा करे हन, नहीं तो फिर पूजा करके दिया जलातेन तो टाइम हो जतिस, है ना। तो अम्मा बाती वाती लगा के रखे रहिसे, तेल वेल डाल के। फिर तुहर मामा ह सब ल छत म लेगिस हवय, अउ अम्मा ह बाकी बाहर बाहर म रखिस हे रंगोली मन म, अउ मैं ह अंदर कमरा मन म रखे हव। अउ भगवान मेर, अउ एती बर तहाँ फिर हमन आ गेन पूजा करे बर। त एती बर मैं ह हूम देहे बर जला लिए हव ओमा आगी, है ना। अउ एती बर तहाँ तुहर मामा ह करत हे पूजा, अउ मैं ओखर हाथ ला पकड़ लिए हवं। अउ संगवारी हो, ए बार के नहीं, हर बार के, मतलब, हमन पूजा उजा करथन अउ कुछ कुछ करथन ना, त पापा शूटिंग करथे हमर। तो एती बर पापा शूटिंग करत हे, अउ अब मैं ह माता ला, तुलसी माता ला चुनरी चढ़ात हव, अउ जितना भी सिंगार के सामान हे, वो सब चढ़ात हव, है ना। एती बर दे फूल वगैरह सब लगात हव। त ओ बार ना दीपावली समय एक झन बहिनी मोला कमेंट करे रिहिस हवय कि दू तीन ठन फूल म तुंहर पूजा हो गइस हे कहिके। त अच्छा से वीडियो ला देखे करा, ओखर बाद फिर बोले करा संगवारी हो, काबर के ओ बार कमल के फूल भी रिहिस हे, गोंदा के फूल भी रिहिस हवय, अउ जतका कन जरूरत रही ओतके कन ही फूल ला तो यूज करही ना इंसान ह, फालतू टोर के पेड़ ले का चीज बर वेस्ट करही, है ना। तो पापा ह खरीद के भी ले आ रिहिस हे फूल ए बार, अउ बाड़ी के जो गोंदा है ना, ओमा के भी तोड़ के ले आए रहेन, है ना। अब आ गेन हमन ह मंदिर म पूजा करे बर, ओमेर तो पूजा कर लिए हन। अब मंदिर म आ गेन, एती तुंहर मामा ह नारियल ला फोड़त हे, अउ ओखर बाद फिर भांवर किंदरबो, ओखर बाद हमन ह गन्ना ला काटबो। त मैं ह एती बर भोग लगावत हव भगवान म। पहली तुलसी माता म लगा लिए रहेन, अउ ओखर बाद फिर मैं ह शंकर भगवान म लगाए हवं, अउ एती बर हमन ह अभी किंदरत हन भांवर। अउ तुंहर मामा ल देखत हव, कितना जल्दी जल्दी भाग जावत हे, मोर बर रुकय नहीं, है ना। अब एती बर सात पेज फिर गन्ना म छुआइस हे हंसिया ला, अब काटही ओला एके बार म चक, है ना। तो संगवारी हो, हमर तुलसी पूजा के जो वीडियो हो, कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। अउ आगे के अम्मा कुछ कुछ कहानी वहानी बताहे ना, वो वीडियो हो दूसरा अगले वीडियो म ही, है ना, काबर कि यही छे मोर पूरा हो गए हवय टाइम, तेखर लिए, मतलब जितना मिनट के मोर डालना चाहिए उतना मिनट के हो गए हवय, है ना, एखर लिए ओला एमा ऐड नहीं करे हव, वो हा अलग से आही कल, है ना। तो वीडियो ला पूरा देखे करा लास्ट तक, अउ चैनल ला भर भर के सब्सक्राइब कर लिहा संगवारी हो, काबर के आप मन के मया दुलार के बहुत जरूरत हवय, है ना। त वीडियो कैसे लगही कमेंट करके जरूर बताहा, है ना। अपन मया दुलार बनाए रखिहा, तब अपन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।